राम, राम राम सखा ब्रज राम राम। राम राम शरणम भो राम राम। राम राम शरणम भो राम। छत्तीसगढ़ के पावन धरा, जिहाँ आज बसे हे गांव सोरिद। आज सोरिद के सुंदर घर में आज बड़े खुशी के पावन बेला, यहाँ आज रात्रि के पावन बेला में भगवान राम के पावन गाथा दो प्रकार के प्रवाहित हो रहा है। बड़े सौभाग्य की बात है। तो आओ, आज के मानस रूपी सरोवर में डुबकी लगइया जम्मो हनुमान मन ला, यहाँ के दाई दीदी मन ला, भैया मन ला, मुझे कुछ ज्ञान मन ला, सबका ज्ञान बनाने आप सबों को श्री चरण कमल में श्री तुलसी के बोली मानस परिवार ग्राम बकमा की लहर में कोटि कोटि नमन है, सादर मिले हैं। मान सरोवर रूपी नाम करना गंगा में स्नान करने का मौका मिले हैं। ये तो बड़ा सौभाग्य है भाई। यार, एक शिशु के आना, एक छोटे लइका के आना, जन्म लेना, ये बड़ा सौभाग्य की बात है कि आज हम सब लोग एक सूत्र में बांधने के प्रयास करत हैं। कौन से सूत्र में? भगवान राम जी की गाथा। आओ, हम सब जुड़ मिलके जतका कल हो सके भगवान जी के पावन गाथा के कम से कम हमन में वो ज्ञान नहीं है। ज्ञान के अच्छा अच्छा भजन गा के या भगवान के गाथा ला अनुवाद बना के बोल सकते। तो आओ, माँ शारदा के पावन चरण में वंदना करें। परमात्मा राम जी की अपनी छोटी गाथा की कल्पना आप मन ले एक बात कहे बर जात हँव। भगवान की कथा कइसे सुनना चाहिए? भगवान की कथा ला सामने में बैठ के सुनना चाहिए। केबल लंबा हे। सबो दाई मन से घलो निवेदन करत हँव कि सामने में आ जाव, काबर धुरिहा में बइठे हव। हमर भैया बहुत बड़े व्यवस्था रखे हे। काबर सुनइया मन दूर में मत बइठे कहिके, ये हमर सौभाग्य हे। हेलो, अइसन समय बार बार नहीं मिले, तो आप मन से निवेदन हे, सामने आ जाव। सबो माता मन से निवेदन हे। अउ एक बार तुँहर मन से अउ निवेदन हे कि दोनों हाथ अइसे ऊपर उठा के एक बार ताली बजावत गौ माता के नाम से जयकारा बोला दो। बोल गौ माता की जय। जग जननी माँ शारदे, आयेंव तोर दुआरी ओ। आके पार लगा दे नैया, महूँ खड़े हँव तोर दुआरी ओ। बोल शारदा मैया की जय। हंस वाहिनी शारदे मैया, ओ, आ। हंस वाहिनी शारदे मैया, नैया पार करा दे ओ। आजा, आजा ओ दाई मोर, मानस गंगा ला संवार दे। हंस वाहिनी शारदे मैया ओ, आ, हंस वाहिनी शारदे मैया, नैया पार करा। दाई हो। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। अंडवासिनी सारद मैया हो, आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। हे जग जननी शारद मैया, ज्ञान के ज्योति जगा दे हो, ज्ञान के ज्योति जगा दे। तोर शरण में पड़े हों दाई, के सूर बता दे हो, आके सूर बता दे। हे जग जननी शारद मैया, ज्ञान के ज्योति जगा दे हो, ज्ञान के ज्योति जगा दे। तोर शरण में परे हों दाई, कंठ ल मोर सजा दे हो, कंठ ल मोर सजा दे। तोर शरण में आए हों दाई, तोर शरण में परे हों मैया, नैया पार करा दे हो। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। ब्रह्मा विष्णु तोर महिमा ला कोनो पार नहीं पावे वो, कोनो पार नहीं पावे। ऋषि मुनि तोर शरण में आके सुंदर ध्यान लगावे वो, काली ध्यान लगावे। ऋषि मुनि मन तोर महिमा के कोनो पार नहीं पावे वो, कोनो पार नहीं पावे। तोर शरण में आके दाई निस दिन ध्यान लगावे वो, निस दिन ध्यान लगावे। ज्ञानी लइका दाई हो, मैं अज्ञानी लइका दाई का तोर गुण लगावं। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। आजा, आजा वो दाई हो, मानस गंगा ला संवार दे। अंडवासिनी शारद मैया हो, सियावर रामचंद्र की जय। बड़े सौभाग्य की बात है भैया, आज अनजान लइका मन आप मन के बीच अतेक बड़ा मंच में बैठे हैं, क्योंकि भगवान की गाथा आप मन ला सुनाए बर जात हे। हमन में ओतका ज्ञान नहीं है कि आप मन ला भगवान की कथा सुना सकन। तो आवव, आप मन ला भगवान राम जी के जन्म की कथा सुनाबो। बालकांड, बालकांड काला कथे, आप सबो जानत हो। भगवान की कथा कैसे सुनना चाहिए, बाबा तुलसीदास जी महाराज बताथे बालकांड में कि देखो भाई, भगवान की कथा ला सुन के जेला लाभ पाना है, जेला अपन ला इंसान बनाना है, मानव बनाना है, तो कैसे सुनना चाहिए भगवान की कथा ला? लइका बन जाओ कहिथे। अउ लइका कब बनबो? अउ लइका कब बनबो? जब हम अपन आत्मा ला सुंदर बनाबो अउ सुंदर बना के भगवान की कथा ला श्रवण करबो। भगवान की कथा का है, सुने के बाद कथा ला सुने जा सकथे। मोर भैया हो, महाराज गोठियात हे, भगवान की कथा ला सुने जा सकथे। अउ एकर बारे हमें मन मालूम नहीं। देखो, आप मन के बीच भले में भगवान की कथा ला पूर्ण दूसरी भाषा में आप मन सुनाए के प्रयास करहूँ। काबर हमर गांव अउ कार्यक्रम हे, एकर सेती हमर टीकाकार आर्गन वाला मन नहीं आई। तो चलो भाई, अब ले हम कार्यक्रम के निपटाना जरूरी है। तो आओ, आप मन के बीच ज्यादा नहीं बोलो, रात्रि घलो ज्यादा होत हे। भगवान की कथा आप मन के बीच, जेला भगवान की कथा के लाभ पाना है, वो लइका बन जाओ। अउ लइका कैसे बनना है? सब जने के दिमाग ला एकाग्र करके, जैसे लइका लइका बन के तोतला भाषा बोलो, तो आप मन ला भी भगवान संवार देही। मानस कहाथे, तो आओ आप मन ला भगवान के कथा सुनाए के प्रयास करहूँ। आदरणीय हमारे भाई साहब, हमारे कलाकार रामेश्वर गुरु जी, जो परसपुर वाले हैं, जिन्होंने भगवान राम जी के पावन चरणों में 100 रुपए का श्रद्धा सुमन समर्पित किए हैं। तो हम भगवान जी से प्रार्थना करें कि भगवान जी, हमारे भाई साहब, जैसा नाम वैसा काम। देखो, हमारे रामेश्वर भाई में भगवान जी का प्रणाम किए, में भगवान जी को 100 रुपये श्रद्धा समर्पित किए। भाव ऐसा होना चाहिए आदमी का। तो हमारे भाई जी का मन ऐसे सत्संग की ओर लगा रहे और हमारे भाई के हर मनोकामना को पूरा करे और हमारे भाई साहब ऐसे कला के क्षेत्र में दुनिया में जा जाकर के नाम कमाते रहे। तो आओ, राम जन्म की कथा आप मन के बीच रखबो। बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हैं, भाई, जैसे राम के जन्म होए के समय है, तो समय जतका ग्रह है, तिथि है, बार है, नक्षत्र है, सब झन इकट्ठा हो गए। काबर? चलो भाई चलथन, अब भगवान दुनिया में अवइया हे, भगवान के अवतरण की कथा। आज भगवान अवतार लेके आही कहाँ? अवधपुर में। तो आज इही भाव ला देखत हे, देवता मन घलो बड़ा खुशी हो गए। देवता मन भगवान को नमन करत करत कहाँ चल दिस? अपन धाम चल दिस। अब भगवान प्रागट्य होने वाला है। भगवान माता कौशल्या के सामने प्रकट होइस। भई प्रगट कृपाला दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी। माता कौशल्या के सामने प्रकट हुई भगवान। जैसे प्रकट हुई, भगवान के रूप ला देखी, भगवान विराट रूप में प्रकट हुई। शंख, चक्र, गदा, पद्म धरे, धारण करे भगवान कौशल्या माता के सामने प्रकट हुई। कौशल्या माता देख के बड़ा खुशी हो गे। भगवान ला देख के बड़ा खुशी होइस। मन में खुशी होए के बाद कथे कि प्रभु, ते मोर जगह इसने आस मार रूप धर के आबे तो दुनिया वाला थोरे कही भगवान, ये कौशल्या के बेटा हे कि। माता कौशल्या कहाथे, नहीं भगवान, कि जैसी सुलीला अति प्रिय शीला, यह रूप परम अनूपा। हे भगवान, ते लइका बन जते राम, हे परमात्मा, ते लइका बन जते। अउ लइका बन के मोर गोदी में आके खेलते प्रभु, तभे दुनिया वाला जानही। अउ सही बात हे, काकरो घर के जवान लइका आ गे जनम लेके, त आदमी ले चकित हो जाथे, नहीं होथे का? लइका लइका जइसन कभी होही। तन माता कौशल्या कहाथे, राम ने प्रभु, ते मोर घर अरे दुनिया में भगवान कहा कि हे, कब ते मोला बुलाबे, मैं तोर घर जाहूँ। भगवान जी के प्रागट्य होना। लीन्ह मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपार। आदरणीय संत जन हो, सही बात हे, भगवान अवतार लेके। अवतार का हे? अवतार का चीज हे, एला आप मन के बीच रखे। मन करके भैया दुनिया में मानव धर के आए हन, भगवान के भजन कीर्तन ला भुला गे हन। लाख चौरासी में जाके फिर फंसबो में, तो इसमें फिर याद आही। विप्रधेनु सुर संवाद काय करत हन? एबीसीडी भले मालूम नहीं हे, रामलीला करत हन। लीला करिस, हमन रामलीला करत हन। आज भगवान विप्र यानी ब्राह्मण, गौ, ज्ञानी, ध्यानी, संत, सुजान, अउ आप जइसे बइठे हो, अइसने ज्ञानी बर भगवान अवतरण लेके आइस दुनिया में। भगवान अवतरण लेके आइस दुनिया में काबर? गौ माता के सम्मान करे बर, रक्षा करे बर, ब्राह्मण के रक्षा करे बर, आप मन जइसे बइठे हो ज्ञानी, तेकर मन के रक्षा करे बर, संत सुजान के रक्षा करे बर। भगवान गौ अउ ब्राह्मण अउ संत सुजान बर अवतार लेके आइस, त हमन मानव मन काय करत हन? एला विचार के देखो भाई। आज तो स्थिति अइसे दिखत हे, एक जमाना में आव ना, इहिच के बात हे, त घरों घर 10 ठन गाय बर रहय, बइला रहय। अब आज अइसे हो गे, गाय के सेवा बजाना बंद कर दिन, लेग के जंगल में छोड़ दो, अइसे। अपन ऊपर झांक के देखना चाहिए ना। अइसने ब्राह्मण ला घलो होथे। आदमी मन मान सम्मान नइ देथे, न गऊ माता मान सम्मान देथे, न ब्राह्मण ला सम्मान देथे। आदमी अपने आप ला नइ जानत हे, दूसर ला का सम्मान देही। आज गऊ माता ब्राह्मण के रक्षा करे बर भगवान के अवतरण होय। बाबा तुलसीदास जी महाराज कथे कि भैया, आज जगत के स्वामी आज मृत्यु लोक में आके नर लीला करे बर आए हे। आज माता के बात ला सुन के आज भगवान राम भी छोटे लइका बन के प्रगट होइस। जइसे प्रगट ला देखिस माता कौशल्या बड़ा खुशी हो गे। राम, हे प्रभु, ते आज मोर बर लइका बन के आ गे। इही ला खोजत हे भगवान, जेला मैं पा गेंव। तो आगे कथे, सुनि शिशु रुदन परम प्रिय बानी। भगवान राम जइसे प्रागट्य होइस, ओकर बाद अवतरण होइस। अवतरण जइसे होइस हे भगवान के, त माता कौशल्या कथे कि देख भाई, मोर घर लइका बन के आए हे, त लइका सन व्यवहार कर। अउ सबो जानथन, छोटे लइका जइसे जनम धरथे, तहाँ रोए चालू करथे। जइसे भगवान राम किलकारी पार के रोइस गा, अपन अपन कमरा में रहय रानी मन, वो तुरंत कमरा निकल के दौड़त दौड़त गिस। कहाँ? कौशल्या माता के कमरा में। वहाँ जाके देखथे, हरषित जहाँ तहाँ धाई दासी। बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस, रानी मन गिन, दुनों झन रानी माता कौशल्या के भवन में गिस। ओ मन जाके देखिस, तहाँ दासी कतको मन रहय। ओ दासी मन के लाइन लगे जाए बर, वो मन गिस। आनंद मगन सकल पुरवासी। मोर भैया, ये बड़ा खुशी की बात ये हरे। आगे चलथे, रीति आगे चलत हे। रानी मन गिन, जतका सहेली रिहिन, सखी रिहिन, ते मन गिन। जब धीरे धीरे गांव में बात चलिस ना, तो गांव भर के पूरा नर नारी मन गिन दौड़त। कहाँ? राजा दशरथ के द्वार में। राजा दशरथ के द्वार में गिन तो बड़ा आनंद हो गे सब झन। काबर? माँ कौशल्या के ललना आ गे, माँ कौशल्या के लाला आ गे। वो बड़ा खुशी मनात हे, नाचत हे, गावत हे वहाँ। तो बाबा तुलसीदास जी महाराज आके लिखथे, दशरथ पुत्र जनम सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। जब ये बात ला दशरथ जी महाराज सुनिस, तो दशरथ जी महाराज के आनंद ला का पूछबे गा, परमानंद में विभोर हो गे दशरथ जी महाराज। अरे मोर घर बेटा आ गे, मोर घर बेटा आ गे। दशरथ जी महाराज आनंद में डूब गे। आनंद के तीन परिभाषा हे मोर भैया, आप सबो जान, आनंद, परमानंद, ब्रह्मानंद। अउ तीनों भाषा जानथो नहीं तुमन, तीनों प्रकार के, तीनों जानना बहुत जरूरी हे। परमानंद का हरे, आनंद का हरे, हमला कहीं खुशी मिल गे, कहीं चीज खुशी मिल गे, अरे वहाँ गेन जी, ये चीज बढ़िया मिलिस, आनंद आ गया, अइसे नइ कथन गा। अउ परमानंद का हरे, अइसे तो आजकल आदमी के नाम घलो परमानंद हे। तो परमानंद वो हरे, जेला पा के गुणगान करना। अरे वहाँ गे रहेंव तो ये चीज बड़ा आनंद आ गया, परमानंद हो गया। अउ ब्रह्मानंद, बाबा तुलसीदास जी महाराज चौपाई के नीचे लिखे, परम प्रेम मन पुलक शरीरा, अउ चाहत उठन करत मति धीरा। अतका आनंद में विभोर हो गे दशरथ जी महाराज, ब्रह्मानंद में विभोर हो गे। दशरथ जी महाराज जे जगह बइठे हे मोर भइया, उहाँ ले उठे के प्रयास करत हे। अरे घर चले जातेंव, मोरो लल्ला ल देख लेतेंव मैं हा। दशरथ जी महाराज के अइसे उठे के बात होत हे, दशरथ जी महाराज न बोल सकत हे, न अपन दिल के बात ल कोनो बता सकत हे, उहाँ ले उठ नहीं सकत हे। अतेक मग्न हो गे। एला कथे ब्रह्मानंद। आज दशरथ जी महाराज ब्रह्मानंद में विभोर हो गे। आदरणीय संतजन, आज अपन ये मानव बर देखो, हमरो घर कहीं लल्ला आ गे, लल्ला बर ज्यादा खुशी होथे आदमी ला। मैं देखथों भाई, का ए तुम्हारे घर का? टूरी का आय गा? प्रेम से बात नहीं बोले। अब कहीं लड़का आ गे तब, अरे मोर घर बेटा आय, अइसे बोलथन ना हमन भी, बोल चाल में बोलथन अइसने। तो दशरथ जी महाराज के घर में आज साक्षात परमात्मा आए हे, तो उहाँ खुशी का पूछबे, नाचत हे, गावत हे, बजावत हे। आदरणीय संतजन, ये दशरथ जी महाराज कहाथे, चलो भाई, आनंद के बधाई बजना चाहिए, खुशी होना चाहिए। तो कइसन खुशी मनात हे अवधपुर में? जन्म लेके आ गे अवध के गली में संग, तोरन पताका सजाए। दशरथ जी घर कोन कहे, उहाँ घर घर चौक पुराए। आ गे अवध के गली में संग, तोरन पताका सजाए। दशरथ जी घर कोन कहे, उहाँ घर घर चौक पुराए। नाचे अउ गावे करे बड़ शोर, नाचे अउ गावे करे बड़ शोर। जन्म लेके, जन्म लेके आज राम जी अवधपुर मा आगे। जन्म लेके आज राम अवधपुर मा आगे। अरे धुम धुम बधाई के बाजा हा बाजे, धुम धुम बधाई के बाजा हा बाजे। जन्म लेके, जन्म लेके आज राम अवधपुर मा आगे। आज राम अवधपुर मा आगे। और सपन में आज राजा जी चार बेटा ला पाए। और सपन में आज राजा जी चार बेटा ला पाए। खुशी के मारे आज राजा जी भारी दान लुटाए। और सपन में दशरथ राजा चार बेटा ला पाए। खुशी के मारे आज राजा जी भारी दान लुटाए। अन धन सोनवा करे गौ के दान, अन धन सोनवा करे गौ के दान। जन्म ले राम अवधपुर मा आगे, जन्म लेके आज राम अवधपुर मा आगे। अरे धुम धुम बधाई के बाजा हा बाजे, धुम धुम बधाई के बाजा हा बाजे। जन्म लेके, जन्म लेके आज राम अवधपुर मा आगे। जन्म लेके आज राम अवधपुर मा आगे। अरे सीताराम सीताराम बोले सांवरिया, सीताराम सीताराम बोले सांवरिया। धन्य हो जाएगा तेरा, धन्य हो जाएगा तेरा काल उतरिया। सीताराम सीताराम बोले सांवरिया, सीताराम सीताराम बोलो। सियावर रामचंद्र की जय। जाकर नाम सुनत शुभ होई, मोरे गृह आवा प्रभु सोई। दशरथ जी महाराज अपन मन में विचार करिस, आज ये मोर बेटा बन के आय हे, जेकर नाम ला सुने ले, जेकर कीर्तन करे ले, कतको ये तन के दुर्गुण भाग जथे, कतको दुख रहा सिरा जथे। अइसन बेटा मोर घर आज जन्म लेके आय हे। दशरथ जी महाराज बड़ा आनंद में डूबे हे। जिहाँ बइठे उठे नहीं सकत दशरथ जी महाराज अपन घर जाते हैं वैसे। आदरणीय संतजन, दशरथ जी महाराज परमानंद में डूब गए। परमानंद पुरी मन राजा, कहा बोलाई बजावहु बाजा। समर्पित हुए हैं। राम जी के पावन चरणों में दाता मन के अन्न धन के परिपूर्ण रखना, जतका परिवार हे भैया मन के, बहिनी मन के, सब ला भगवान खुश में रखना। बोल सियावर रामचंद्र की। आदरणीय हमर भाई साहब चंपू राजा जी, जे अभी जेकर निमित्त छट्ठी कार्यक्रम होत लइका के रामायण आयोजन होत हे, ओकर ममा हे और साथ में एक फरमाइश घलो लिखे, कइसे लागथे गा? 100 रुपया के श्रद्धा सुमन समर्पित करे हे। कहाँ से ये प्रोग्राम में शूटिंग के लिए कहा थी? और लिखे हे रंग, अच्छा, ठीक। चंपू राजा मामा जी, हमर लइका के मामा हे, रंगो 36 रंग वाले की ओर से भगवान राम जी के पावन चरणों में 101 रुपया का श्रद्धा सुमन समर्पित हुए हैं। का का नाम नहीं बताते, बोल देते हैं। तो आओ, हमर भैया जी भगवान के प्रति दान करे हैं, तो भगवान जी से प्रार्थना करता हूँ, भगवान हमर भैया के हाथ में इसे दान की ओर बढ़ाए रख दे, एकर घर के सब परिवार ला भगवान खुश में रख दे। जतका दान दाता बर एक लाइन कहना चाहूंगा, हे मेरे राम, तुम्हारी अदालत में हमारी भी जमानत रखना। हे मेरे राम, तुम्हारी अदालत में हमारी भी जमानत रखना। हम आए न आए, लेकिन हमारे दान देने वाले को सलामत रखना, सलामत रखना, सलामत रखना। तो बाबा, दशरथ जी महाराज परमानंद में डूबे हैं। वहां दशरथ जी महाराज कहे कि देखो भाई, मोर घर लल्ला हे, तो जाओ जी, जतका हमर बजइया हे, बाजा बजाने वाला, तेमन ला बुला के लाओ, हमर घर में बधाई बाजा बजना चाहिए। दशरथ जी महाराज के आदेश ला सुनिन। फिर दशरथ जी महाराज कथे, गुरु वशिष्ठ कह गयहु हंकारा, आई दुई जन सहित नृप द्वारा। बाजा वाला मन तो आ गे। अब एक काम अउ करो, अइसे किहिस, काय किहिस, जाओ मोर गुरुदेव वशिष्ठ जी महाराज ला बुला के ले आओ। काबर मोर घर भैया चौथापन में बुढ़त काल में चार झन बेटा हे, तो मोर महाराज ला, तो वशिष्ठ जी महाराज एक झन नहीं आइस, संग में ब्राह्मण मन ला लेके आइस। ब्राह्मण मन जइसे अवध में प्रवेश, जइसे अवध में, तो आते ही का करिन, जिहां लइका रहय, जिहां बालक रहय, ये चार सबो झन गिन, अउ जाके भगवान राम जी के दर्शन करत हे। दशरथ जी महाराज के घर में साक्षात पारब्रह्म परमेश्वर आय हे। आज वशिष्ठ जी महाराज दर्शन करत हे। एक अंदर तो। दर्शन करके वशिष्ठ जी महाराज अब अपन अपन जैसे जाति में संस्कार होथे, ऐसे संस्कार प्रारंभ करथे दशरथ जी के प्रांगण में। वशिष्ठ